धमतरी के का हे हाल, जानबो हमर धमतरी रिपोर्टर चंद्रप्रकाश सिन्हा ले। में सड़क की स्थिति है, तो ये सड़क की स्थिति से आप अंदाजा लगा सकते हो कि धमतरी नगर निगम कतना निष्क्रिय और सुस्त है, एकर से अंदाजा आप लगा सकते हो। आप देख सकते हो, मोर कैमरामैन दिखलाही अभी एकर का स्थिति है। आप ला बता दूं, भाजपा जो है करीब 138 साल से नगर निगम में काबिज है। एकर कारण है कि विपक्ष में जो कांग्रेस है वो कहीं ना कहीं एमे कमजोर है, जेकर फायदा जो है भाजपा जो है एकर फायदा उठाते हुए अभी तक नगर निगम जो है अपन कब्जा जमाए बैठे हैं। यहाँ के जो महापौर है, ये रास्ता ले कई बार यहाँ से गुजरे हैं, लेकिन कभी ये मरम्मत की ओर ध्यान नहीं दिस। एकर बारे में हमन ह कई बार समाचार चलाएन, जब भी समाचार चलाथन तो केवल नगर निगम के द्वारा जो है मरम्मत के नाम पे थूक पालिश करके जो है मामला ला दबाए के प्रयास करथे, लेकिन परमानेंट एकर निजात के उपाय नहीं खोजिस। जहां धमतरी कलेक्टर रजत बंसल जो है अपन कार्यालय से निकल के जिला के ग्रामीण वनांचल क्षेत्र में जाके पैदल और बाइक से जा जाके पूरा ग्रामीण मन के समस्या ला सुनत हे और ओकर समस्या के समाधान करत हे। लेकिन धमतरी नगर निगम के जो अधिकारी अपन एसी रूम से निकले के और यहाँ के जो है जिम्मेदार जनप्रतिनिधि, जो 40 वार्ड है, 40 वार्ड के जो पार्षद है, जिम्मेदार अधिकारी, कभी ये जिला के विकास की तरफ ध्यान नहीं दिस, जेकर कारण से आज धमतरी जो है विकास के दौड़ में 10 साल पीछे चले गए हैं। अभी कुछ दिन के बाद में नगर निगम के चुनाव होना है, लेकिन जिस तरह से इकर लापरवाही सामने आत हे, धमतरी की जनता जो है ये सोचे में मजबूर हो गए है। जहां कांग्रेस और भाजपा दोनों के जो जनप्रतिनिधि है काफ़ी सुस्त और निष्क्रिय है, जेकर वजह से धमतरी की जनता जो है अब सोच में डूब गए कि ऐसन स्थिति में कैसन व्यक्ति ला जो है चुन के सामने लान, जेकर से धमतरी शहर के विकास हो। आओ चर्चा करबो यहाँ के आम नागरिक मन से और जो बाहर से श्रद्धालु आए उकर से मन चर्चा करबो। आओ हम चर्चा करबो यहाँ के स्थानीय निवासी मन से। का नाम है? मेरा नाम संदीप राव बाबर। ये कब से है जो सड़क की स्थिति है इसने? ये सड़क की स्थिति जब से पाइपलाइन खुदाया है वाटर फिल्टर के लिए, जी, जी। उसके बाद से आए दिन साल में पाँच-छः बार तो पाइप लीकेज हो रहा है, फूटता ही है। यहाँ पे टर्निंग का जगह है तो गाड़ी से रगड़ाने के कारण, जी। ये प्रेशर पड़ता है, उसके कारण पाइप बार-बार एकर मरम्मत के बार होय अभी? इसका मरम्मत साल में होता है, थूक पालिश है, बाकी आज बना के गया, कल फिर वही स्थिति रहता है। इलाज है ही नहीं इसमें, मटेरियल डाल रहे हैं, या तो मुरुम डाल देते हैं या तो फिर डस्ट वगैरह ला के डालते हैं। जी, जी। हफ्ता दिन फिर ठीक रहता है, फिर वही स्थिति। एकर परमानेंट इलाज के लिए जो यहाँ के स्थानीय निवासी मन का चाहत हो? स्थानीय निवासी यही चाहते हैं कि एला ऐसे बनाए कि बार-बार ये समस्या ना आए। बाहर से यहाँ पे आदमी आते, मंदिर के जगह है, कीचड़-विचड़ दलदल होथे तो बाहर गलत मैसेज जाथे कि धमतरी कितना पिछड़ा हुआ है, जी, जी। है ना? और मंदिर का जगह तो व्यवस्थित होना चाहिए, साफ सुथरा मंदिर के जस्ट सामने में ये स्थिति है, तो आप पूरा जिला का अंदाजा लगा सकते हो आप। मंदिर के सामने ये स्थिति, जिला का अंदाजा लगा सकते हो धमतरी के का हाल है आज, जी, जी। है ना? कहाँ तक ये दुर्गति है अभी। जी, जी। ये तो काफी दयनीय स्थिति है धमतरी नगर निगम के। ऐसा है कि मतलब ये नेता विहीन हो गया धमतरी, जी, जी। है ना? हमर बीच में एक श्रद्धालु है, हमन ओकर मन से गोठ बात करबो। का नाम है? जी, मोर नाम कुंदन साहू है। मैं धमतरी जिला के ग्राम कलारतरई के ही रहने वाला हूँ और आज मैं अपन फैमिली के साथ में माँ विंध्यवासिनी के दर्शन के लिए आया हूँ। और वैसे तो धमतरी मोर रोजाना आना जाना लगे रहथे, मैं यहीं काम करथों धमतरी में। तो आज जैसे शाम के समय में जब मंदिर आया हूँ तो देखे ला मिलिस कि यहाँ मंदिर में के सामने, दरबार के ही सामने रोड में बहुत गड्ढा और गड्ढा में पानी भरे हुए हैं, जो देखे में ही बड़ा अजीब लगथे। वैसे तो ये जो है गड्ढा, वो ह बारह महीना एकर यही स्थिति रहथे। कभी रिपेयरिंग के नाम में यहाँ डस्ट ला के डाल दिया जाथे, तो कभी मुरुम ला के डाल दिया जाथे, करे जावत हे। और एकर से अंदाजा लगाया जा सकथे कि नगर निगम के द्वारा का पहल किए जात हे और कतना अच्छा काम किए जात हे। यहाँ तो हर हफ्ता रिपेयरिंग के नाम पे हर हफ्ता यहाँ मुरम मिट्टी डाल दिए जाथे और एक हफ्ता में फिर ज्यों के त्यों एकर स्थिति वैसने हो जाथे। लगातार मीडिया के माध्यम से ये देखे ला मिले हे कि धमतरी के जो नए कलेक्टर आए हैं, जी, जी। रजत बंसल जी, वो अपन बिल्कुल कैबिन से निकल के वनांचल क्षेत्र में जा जाके दौरा करथे, ग्रामीण मन के बात सुनथे और ओकर समाधान भी करथे। लेकिन यहाँ देखे ला मिलत हे कि यहाँ के जो निगम आयुक्त है, ओला तो अपन कैबिन से निकले के फुर्सत नहीं है। कैबिन से निकल के ये रोड के स्थिति देखे के फुर्सत नहीं है ओला। ये मंदिर के जगह है, बाहर से भी बहुत दूर दूर से यहाँ श्रद्धालु आथे। एकर से हमर धमतरी के गलत मैसेज जाथे, गलत संदेश पहुँचथे लोगन तक, तो धमतरी के स्थिति कैसे है। आयुक्त के साथ साथ में यहाँ जो है जिम्मेदार जो है वार्ड पार्षद है, ओकर विपक्ष के पार्षद मन ए बात ला उठाथे कि नहीं उठाए ला? जी, एकर बात अगर पार्षद मन उठातिस या निगम के जो महापौर है ओकर द्वारा ध्यान दिए जातिस, तो आज हमर धमतरी के हृदय स्थल माँ विंध्यवासिनी के दरबार के सामने जो रोड के स्थिति है, ये स्थिति देखे ला नहीं मिलतिस। महापौर के भी आना जाना लगे रहथे और निगम वगैरह के भी आना जाना मोर ख्याल से यहीं से लगे रहथे। और हमर धमतरी के जो विधायक है, ओकर भी आना जाना, और देखे जाए तो कई बार मंत्री जी भी यहाँ आके मंदिर के दर्शन करे हे। हमर जो महासमुंद लोकसभा के सांसद है, वो भी मंदिर के दर्शन करे हे। ओकर बाद भी ये रोड के स्थिति ऐसे के ऐसे ही, कोई सुधार नहीं आ पात है। मतलब केवल धमतरी शहर वाला और जनता के साथ में केवल राजनीतिक स्टंट करत हे यहाँ के जो जनप्रतिनिधि, चाहे वो कांग्रेस का हो या भाजपा का हो। जी, बिल्कुल, आप जो बोला तो बिल्कुल। जनता जो यहाँ के जो है वो इकर मन से परेशान हो चुके हैं। परेशान हो चुके हैं और जनता ये चाहथे कि ये जो समस्या है ओकर परमानेंट समाधान किया जाए। एकर लिए हमन क्षेत्र वाला मन ये चाहथन कि जो निगम आयुक्त है और जो महापौर है, यहाँ अपन केबिन से बाहर आके निकले और देखे स्थिति रोड के। और ये नवरात्रि के सीजन है, लगातार आवागमन लगे रहथे और निकल के बाहर देखे और ये समस्या के समाधान करे। और ये जो छोटे छोटे गड्ढा है जो, एकर कारण कई बार यहाँ हादसा भी हो चुके हैं। जी, जी। बिल्कुल मोड़ के जगह में है ये गड्ढा है, कई बार हादसा भी हो चुके। और ऐसा जो छोटे छोटे गड्ढा है वो कहीं ना कहीं बड़े दुर्घटना ला निमंत्रण देथे। तो एकर लिए उचित कदम नहीं उठाया जात है, तो ऐसे लगथे कि निगम आयुक्त जब कोई बड़े घटना होही, ओकरे इंतजार में है। जब बड़े घटना होही, तब एकर लिए कोई पहल किए जाही। बहुत दयनीय स्थिति है धमतरी नगर निगम के। स्थिति है धमतरी नगर निगम के। ये आप देख सकते हो, माँ विंध्यवासिनी मंदिर जो है, या पवित्र स्थल के सामने में ही सड़क की दुर्दशा आप देख सकते हो। कतना जिम्मेदार है, कतना समस्या ला ये मन हा, विपक्ष के मन उठातिस तो आज ये दुर्दशा नहीं आतिस। आप अंदाजा लगा सकते हो कि ये जो सड़क की दुर्दशा के जिम्मेदार कौन कौन है। अभी हमन ह यहाँ के स्थानीय निवासी और कुछ श्रद्धालु मन से चर्चा करेन तो बताइस कि यहाँ जो है मंदिर में यहाँ के महापौर, यहाँ के जो 40 वार्ड है, 40 वार्ड के पार्षद और यहाँ के जो प्रभारी मंत्री है, यहाँ के सांसद है, सभी नेता, बड़े बड़े नेता और मंत्री के आना जाना है, लेकिन ये जो है मरम्मत है, धमतरी के विकास की ओर काकरो ध्यान नहीं है। धमतरी नगर निगम के काफ़ी दयनीय स्थिति है। अब देखना है धमतरी नगर निगम के आयुक्त और धमतरी के जनप्रतिनिधि कब नींद से जागही और यहाँ के जो सड़क के मरम्मत करही, ये तो समय ही बताही। धमतरी ले मोर सहयोगी दुर्गेश कुमार साहू के साथ मैं चंद्र प्रकाश।